भाई, अगर जो आप बैठना चाहते हो और बैठ करके और देखना चाहते हो, कार्यक्रम तो चलेगा नहीं, कार्यक्रम को यहीं बंद कर दिया जाएगा। भाई बैठ जाएं, सभी बैठ जाएं। भाई साहब पीछे से, भाई साहब बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। हेलो, हेलो, 1 मिनट। घर में टांगेगा, लिकड़। दियो दूसरा। भाई, नहीं, नहीं, कोई बात नहीं, कुछ कह रही है। अच्छा, यहाँ भतेरी छोरी है जिनने नाचना है। एक इसने, एक इसने, और कोई है? अच्छा, एक इसने। आ जाओ बेटा, आ जा, आ जा, थारा बहम काढूं, आ जाओ। देखो जी, मेरा तो हो गया काम, मैं सच बता रही हूँ। अगर किसी के भी मन में यो बहम हो कि लड़की को डांसर बनाना है, तो मैं आपको शिक्षा दे रही हूँ, बिल्कुल मत बनाना, आगे आपकी मर्जी है। सबको बड़ा शौक चढ़ा रहता है कि सपना बनना, सपना बनना है। आसान नहीं है, आप अपने बलबूते कुछ करो। मैं यही चाहती हूँ, पढ़ो लिखो, नाम कमाओ। मैं तो एक दिन ये चाहती हूँ कि इस धरती पे से डांसर का वजूद तक खत्म हो जाए, क्योंकि जो जो मैंने बर्दाश्त करा है ना, कोई नहीं कर सकता। इस मारी कह रही हूँ, बैठ जाओ सांडो, शर्म करो थोड़ी, बैठ जाओ। बैठ जा, कब भी शर्म ना रह रही हो काले। ये गौशाला का पंडाल है, लेकिन ये गौशाला की कमेटी सबसे ऊपर होके, पता नहीं आप लोग जाते होगे, क्या क्या बात करते होगे। रागणी गा दी, डांस देख लिया, भतेरा हो गया यार, इससे ज्यादा के देखोगे? राम तै मिलना है, राम तै तो जब मिलोगे जब ऊपर पहुंच जाओगे। अरे इतनी जल्दी जाना नहीं है, बैठ जाओ। इस मारी मारता हूँ इसके। बुढ़िया ने दुखी करण लग रहे हो, इतनी देर हो गई। ये भी तो बेचारी बैठ के देख रही है आराम तै। एक इस काले ने नाक में दम दे रख्या म्हारे तो। बेरणा, तेरे घर आळा ने कोई काम ही ना है के? छुट्टा छोड़ रख्या तू। आ जाओ बच्चों, ऊपर से, ऊपर उधर से चढ़ के आ जाओ, आ जाओ। जो भाई इधर खड़े, भाई साहब बैठ जाओ, आप इधर जो खड़े हैं। आ जाओ, आ जाओ, जल्दी आ जाओ। बैठ जाओ भाई, जो सामने खड़े बैठ जाओ। भाई साहब बैठ जाओ। एक, दो। आपसे स्पेशल कहनी पड़ेगी, बैठ जाओ। तीन। बैठ जाओ, नीचे बैठ जाओ। चार, पाँच, छह, सात, आठ, नौ, 10। अब ताली बजा दो सारे, ठीक। अब इस तरफ से भी बैठ जाओ, बैठ जाओ जी, बैठ जाओ। सच में आप लोग मजाक समझते हो बातों को। इंसान वो ही समझ सकता है जो उसकी, आप मेरी जगह लेके देखो, शायद आपको पता चल जाए। मैं आपकी जगह नहीं आ सकती, आप मेरी जगह नहीं आ सकते, इसलिए बैठ जाओ यार, प्लीज बैठ जाओ, बैठ जाओ। थोड़ी घणी कितनी भी शर्म हो, बैठ जाओ। तो किसी की तो शर्म कर लो, अपनी माँ की कर लो, अपनी बहन की कर लो, भाई की कर लो, तुमने पूरे खानदान की कसम है अपनी अपनी। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। भाई बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ जाओ जी, बैठ जाओ। धरती माँ तै प्यारा कुछ होएगा के? बैठ जाओ। और भाई प्रदीप मेहंदीपुरिया जी, वो उन्होंने 2100 रुपए हमारी टीम के लिए दिए हुए, जोरदार ताली मारो उनके लिए भी, जोरदार ताली। वही कर रहे हैं बेटे, वही कर रहे हैं, डटो, खड़े तो हो जाओ। बहू काले की, इस काले ने देख के भी शर्म नहीं आई। भाई, सही में इसकी बहू आ गई ना, इसे गाने पर नाचेगी। वो गाना मैं कर नहीं सकती, वरना मेरी बहुत इच्छा है। भगवान करे हर कलाकार ऐसे ही काम करता रहे, चाहे वो हरियाणा का कोई भी कलाकार हो, बस हिट दे और कुछ नहीं चाहिए। वही बात है कि बाजेगा तो हरियाणा बाजेगा, वरना जूत बाजेगा, बजा लो कहीं भी बजे, बस अपना कल्चर बजे, इससे ज्यादा कुछ नहीं चाहिए। एक बार ताली बजा दो हरियाणवी के हर उस आर्टिस्ट के लिए जो अपना 101% दे रहा है। इब लगा दो आंख्यां का काजल। राम जी, राम जी सुआ जी, कौन सा? तू चीज लाजवाब लगा दो भाई। डिमांड। ना कसर घालूंगी, मैं असर डालूंगी, ना कसर घालूंगी, मैं असर डालूंगी। ओ ठाके टोकणी ने मटक मटक चालूंगी, ठाके टोकणी ने मटक मटक चालूंगी। ना कसर घालिए, तू असर डालिए, ना कसर घालिए, तू असर डालिए। ओ ठाके टोकणी तू मटक मटक चालिए, ठाके टोकणी तू मटक मटक। जोर। रे छोरी आजा प्यार द्यूं, जानिया वार द्यूं। रे छोरी आजा प्यार द्यूं, जानिया वार द्यूं। रोड पे सै किले मेरे, गोल्डन हार द्यूं। रे छोरी आजा प्यार द्यूं, जानिया वार द्यूं। रे छोरी आजा प्यार द्यूं, हो। KFC में खाइए रोज बर्गर और पिज्जा, घीसा घल जा मेरे साली कह मने जीजा। सच्चे प्यार करण का सच्चा मिले नतीजा, एंडी ल्याए चाची रुक्के मारे भतीजा। घूमण ने कार द्यूं, बाउंसर चार द्यूं। घूमण ने कार द्यूं, बाउंसर चार द्यूं। रोड पे सै किले मेरे, गोल्डन हार द्यूं। रे छोरी आजा प्यार द्यूं, हो। नाक में डला द्यूं तेरे सोने का कोका, फेर तू पछतावेगी रे इब पड़्या मौका। प्यार करूं तेरे तै ना देऊं तने धोखा, सोनू ठाकुर गेला पिए बरगे ने होका। रे काली थार।